तापर सिंदूर चंदन लगे दे। बढ़िया साइज साइज ठोपा कि दुटा मारी तार मारदे साइज ठोपा तोर मारदे साइज ठोपा। हाँ हाँ तापर फूल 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 गोटे कान गेंज दे। हाँ मत दे तू आज ठाकुर दब से बलभद्र बा। तापर दीप दीप बुले दियो दीप बुले दियो दीप बुला। हाँ रख तापर राखी बांध दे राखी टाणी आने थाऊ चारिड़े पोछ पकड़े राखी बांधे सी राखी बांधे। आइलो बुढ़ा दुकान जो एक्सपायरी डेट चॉकलेट আছে आइलो याडा पकाई दे खासो एक तो ढाब हां ठीक है ना भाई टुके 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 सब जमा तो खाइब हां खा सब आमिटा बोललो नम कर भल गोड़ गोड़ आउ मुंडिया पुंडिया मरा है माल केते टका बे मालो सुबी सुबी तो 500 टका देला भाई राखी पैसा तू तो आज उड़ी जीव बोधे आकाश रे तो भाई 500 टका देला मो भाई आज पर्यंत 500 टका देनी मते मालो मालो ये अनासे ता मिठा तोर आज रज ना